कुंकरण क्या है क्या नहीं तू कौन फिल्म देखा मेरे तो ना भेड़िया वो खा दे बा जा सपना में लोगवा करनी हो यार गाटा हम झाड़ा भी है आवे आवे और माल डाल के लेडी काट के ना डाल लो तो चाले आज तारा घंगड़ी में बाहर को दे हो जाए बाबू हो जाए तू डाले जब से आई बड़ा परिचय देगा तब ले देखा तो नहीं बड़ी बिगड़ बड़ा हो जाए बाबू हो जाए रात भर डाले कौन कौन फिल्म देखा तो आता है तू सब जानता नहीं हो जाए बाबू हो तू जाए डाले कौन अभी हो जाए अभी बाबू जी हो जाए बाबू ना बैठो अब आवटा नहीं डाले चल बच्चा ओहो आवे ज्यादा सब दादा आवा बढ़िया से आवा हाँ बाबा हो गो बा है ते ना लोटा ले ले बड़ा है ते चुकी फरियाई अब गोलियों की ना नाटी के रहा मुंह में हो जम चाले बाकी बचे सब जल्दी प्रणाम प्रणाम तारा इया के चाले साला साहब सब लड़का बिगड़ गई बात सुन अरे इनके झंड खा देता है वो अपने साला नदी जाए इतना दूर जाएगा पड़ता अरे साला मोदी के राज में पैखाना आला आई रहे सब गाँव भर के पैखाना एगो बन गई साला हमार जो पैखाना आई तो मुखिया वार्ड खा गई तो साला बाप रे बाप साला वार्ड के गाड़ में गोजी को देवे के चाहता साला पूरा मैदान खा गइल बा हैं साला हमरो के सुखवन धरा देले बाड़ी सन मैदान करे तो जाता नहीं लेकिन उतरते नहीं के चला मुंह पर आके उठ हो जाता प्रणाम चाचा कहाँ हां प्रणाम प्रणाम ठीक बा अपन जुड़ावा ना बेटा सुननी हो तारा लइकवा के रिजल्ट आए वाला बा मैट्रिक में हमरो भइवा बा साला केरा पता कइलो कोनो पास उस भइल बड़ा संग फेल बड़ा सुनू ना हो हमरा के तो सारवा ने के बतैले हो हैं हां हमरो भइवा सबेरही से नइखे लौकता सुनता नहीं पूरे गांव में हाला भइल बा कि रिजल्ट आवता मर दे अच्छा ठीक बा चल के पता करो हमू देखत नहीं अपन भइवा खोजत नहीं केने बा साला केरा हमू पता करता रुको साला बड़ी तेज बा रात भर कौन कौन फिल्म देखता सवेरे कहता जान आई लव ए जान तू छोड़ दे बुई हो नहीं के सकत आ बाबूजी कबूल ना करे त ई हो के ना दे बाप रे बाप ये झाड़वा कहाँ बारी वही कोयले सब जुआर बहा दिए हैं और माल ताकत रन लेदी ओडी डाल दिए ये झाड़ा क्या करता रे रुको हाँ जो झाले के छोड़म ना आज लाठी तू दम झाले के देह पर अरे बाप रे बाप ये झाड़वा के गौन बीमारी ढोले बारी आयो दादा ए रानी तोहरे चलते मैट्रिक में पेपर खाँच के छोड़ देले बानी एगो जगह पर चार गो गोली अइले बानी गोला मामे दाता काट के लोग अइले बानी ए भगवान अब तोहरे थी बा हमार नंबर कितना आई ए रानी तोहरे से प्यार करे मैट्रिक में फेल हो गई नी रानी तोहरे चलते अच्छा बेटा यार बाप के पूरा रुको पढ़ना कमा के साले पूरा साले पैसा दे दूसरा यार जान के चलते बाबूजी में फेल बाबूजी तारा की आज गाँव भर साले चिट्ठी काटवा चिट्ठी कटले बड़ा साले तारा के पूरा पढ़ा लिखा के साले तू क्या करले बड़ा चले आज बताओ तो तारा के चलो आज रोड पर पूरा गांव साले तू यार करेजा के चलते साल फेल आवत क्या बोलो चाचा यही साला
ई साला घर तक करे तो तोहरे चलते मैट्रिक में फेल हो गई नहीं इधर फेल हो जाए साल पूरा कमा के साला वैसे ना घर ना बनवाई साला कमा के पूरा एकरे में लगनी है एकरे में साला में ओए अभी साल पूरी दे हैं साल के भैया बताओ अभी हम चेक नहीं करेंगे छोड़ हम जाते नीचे जो साल जल्दी चेक कर आओ यार प्रणाम हम क्या दी हमें घरे पार्टी बा हमारे बाबूजी कल हन कौन सी के पार्टी बा बेटा? हम फर्स्ट टाइम बानी करे फर्स्ट हाँ रिजल्ट आ गल का मैट्रिक वाला? हाँ आ गई आ गई। ए हमार भईवा कहां बाटे बतइबे ना कइलस कौन डिवीजन आइल बा हो? अच्छा एक बात पूछी खिसेबा ना हो ना बेटा का कौन बात हो? ताले रेसर नाम के रख देलक हो तोरा माई के ये सब यूज करत रहेलो तारा माई के भतार रखलो भाग चचा तू खाली ये कहला ओइ से तो लड़ा से रह गइल शाम के आ जइयो ठीक। अरे बाप रे कहां रह गइल रे? रिजल्ट आ गइल अभी तक ले हमरा से बतइलस ना के ओकर तनी खबर लिख के ना बाऊ चली तनी देखी हम। रे थेरेसरा तोर भैया तू गोभी खाता रे तोर भैया खोजता रहो जाना तो तार का गाय फाटता खै बका लीला दी ना ना जो साला भागी बस साला नजर लगात रहल साला कोरी कह के बेवफा तुहरे चलते नीपू चाचा के फोफी प्रसिद्ध भई रे होई देखो इस साला लमका फोफी खाता होता हेने आओ अरे भैया हेने आओ रिजल्ट आए वाला का भइलो? रिजल्ट आ गल बका तोरा पता नहीं है? अच्छा उ एतवार के आई ई कौन सरकारी थी कि एतवार के आई हो? एतवार के तो सब छुट्टी रहेला। पर नहीं क्या जाना एतवार के हमनी हिंदी में सोमार कहे निसन सोमार कहे निसन आ खेदेरू के लइकुआ के फर्स्ट आइल बा एबार दावत देला बाड़े ना तहार कौन रिजल्ट हो बबुआ? रुका ना बताओ तनी ए फोबिया खइबा कितना बढ़िया लागता खा ना केकर फोफी हो? तू जाके फोपी हो जा हम जाने कि मुकेशवा का फोफी हो। यानी कि दोनों जाने के फोबिया का मजा चिखल हाँ खइले बानी खियावे लो लोग। बाप रे बाप हम ना जानते नहीं कि हमार भाई साला इतना रड़ुआ बा रे का जाके होने भुनभुना तोड़ लिया। रिजल्ट देखत रहनी है आ गइल बा रिजल्ट कौन डिवीजन बाड़ी? डिवीजन का बोलेला मने पास बाड़ी की फेल बाड़ी की फर्स्ट बाड़ी की सेकंड बाड़ी की थर्ड बाड़ी का बाड़ी? हां हाँ खड़ा बनी कौन सी में खड़ा बड़ा? हम खड़ा होकर पूछा था नहीं इलेक्शन हो कि खड़ा बड़ा मने कौन सी आइली है? फर्स्ट आइली कि सेकंड आइली? बताओ ना ई बुरी ओइ नहीं हमर दे तो कौन सी आइल बाड़ी? घरे त आइल बानी मारम साले तू घरे आइल बड़ा घरे आवे के पूछा था नहीं हम पूछा था कि रिजल्ट में कौन डिवीजन तो आइल हो? हाँ अच्छा हाउ टमाटर बाबा के नतिनिया ना रहे नतिनिया हाँ प्रीवा हाँ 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 का भइल को उ फेल हो गइल फेल फेल बिया। हाँ। हाँ तो वैसे हूं पढ़े में ठीक ना लसियो। हाँ बात जानता नहीं ओकरा का ये तो टैलेंट भाई होई हमार। टॉयलेट का होला हो अरे टॉयलेट माने पैखाना होला जेमे लोग जाके मर मैदान करेला शौच करेला ओकरा का टॉयलेट कहला बुरी के रात टैलेंट माने तेज होला देनी तेज लइका मैट्रिक को के का कहली बुरी? अच्छा मैट्रिक में ही पढ़े देला खा खाली फोफी खइबो तारा से पूछा था कि बताओ कौन डिवीजन आइल बड़ा कितना नंबर आइल तार कितना नंबर आइल बताओ हम डिवीजन पता कर लेम कितना बा नंबर बताओ कितना आइल ए मत 7 जिला में नु टॉपर बनी टॉपर टॉप पर ओ टॉप बड़ी हाँ नंबर बताओ ना कितना बड़ी टॉप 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 हाँ टॉप माने तो लट्टू होला तो तू टॉप केंगा हो गइल? हमर 7 टॉप बनी टॉप 1 नंबर पर एक नंबर पर हाँ तार तोरा सीना से- साफ चौड़ा बा हाँ हमरा तोरा से ये उम्मीद रहलो ऊ आके हमरा घरे दावत देता रहन हाँ बिहान पूरा गांव को हम दावत देम का हाँ। समझत रही हमरा के सीना इतना चौड़ा मत करो ना तो भौजी खानी दूध निकल जाई ये सब बात कहला बताओ कितना परसेंटेज आइलो बताओ ना। भैया हो हाँ सारा बा जौन
देलक हो ना हमारा बा चेकिंग करल सुन चेक हाँ हाँ हां 99% औरी दे देल रहित नु हां तो साफ पास हो गई। अच्छा जाए दे तोप बाड़ी नु हमार नाम रोशन हो गल। उ टॉप तू बीए करके झाट उखड़ल उ कहता कि 99% और देले रही तब टॉप भई रहती ओकरा सोई 1% रे मिलल बबुआ। बा ई हमरा का चुतिया बनावता सब हमार फेल आइल बा सरवा। ए चाचा चुपचाप रह ना तो तहार मालवा के बारे में बता दे अपना भैया से। ए मत बता रे इस साला हमार पूरा पैसा जियान को लाभ जा लाव रे तो मारो साला के मारो साला के साला लाभ मारो आई बेटा भाई साला हम सब हाथ पे घुमता है हाथ पे घुमता मारो जन लाई साला कहलस तो नीपू के दुकान से नया है टी शर्ट है जीन्स जूता है हेमलेट ओमलेट सब एकरा का हैट सब किन के देने आ इस साला हमार नाम साफ फंसा के रख देला बा गांव में जीरो क्या मारो साला के साले मारो इनका फूफी खाता देखता रे सरवा फूफी खाता फूफी खोइयो इनका फूफी खिया दे साले के ऐसे सब चीज बंद साले के आज बैल खोनिया खेत में जोता तनी का काय सारा तार मलिया के गाना हम ये फाड़ दे ओकरा गोरिये पे सही साला पिटवैला का सही बात कह दो पिटवैला खा अरे रुक जा काका से तुम बात कर रहे हो। अब कुछ बतिया ले क्या काका है अब ए सरौ चाचा तारा के सार पीडीवा बनैले रहनी उतार मौगी के दिखा दे आ गाना में लकड़ी करी नु तब पता चली भाई रे मत देखिए भाई रे भाई तो हां इमा गोड़ धइले से फायदा नहीं गए साले बड़ा पिटले बड़ा जाके हम भईवा से भाई बता तो बाप ने भाई नु पीटा तरला भाई हम ना नु पीटनी है भाई हाँ, ठीक। भाई मत कहिए चल छोड़ा दे मत अब मारी तो चल, छोड़ा दे चल, भाई चल ए भैया मत मारो छोड़ का है अब एकर पैर भी तू काहे लगलो करे पोस्ट है हम पर पोस्ट है आपकी पोस्ट है कौन अपन साथ जिला ई लेके दू बेर फेल भइल बाई ते ना अब पड़ी बर्दाश्त तो ना होई तो मर जाओ आए दू बार बिलाई रास्ता काट देला रहनु त तीसरा बार नेउरिया के काटी ओकरा बाद फास अब किरवाजे पे फर्स्ट नु हां पक्का कसम से बात है हां चल अब किरवा भर बक्सा तनी कर हां भैया के जिंदाबाद जिंदाबाद हमारा के मार के अपने साले लोग झाड़ के सभी दर्शक लोग गोड़ छू के गोड़ लाग तनी हां गोड़ लागे तनी हां त काल बा भाई लोग ए भाई तो आज के वीडियो बहुत मस्त बनल बा तनी सपोर्ट पहले जैसन करी लो आ तनी हमार लइकवा फेल आइल बा साले के गांड मार के बाहर देले बानी तनी बढ़िया से देखी लो ध्यान दिलो अब भाई लोग के भी अब सुन ली लो हां बाबूजी खुश रहा बेटा सिली में खुश रहा। देखिए दर्शक लोग हमनी के ऊपर पहले जैसे सपोर्ट प्लीज बनाई लो हमनी के वीडियो पर व्यू होने के आवत रुआ लोग प्लीज शेयर कर लो वीडियो के बस शेयर कर दिलो और ही कुछ ना रुआ लोग का अगर मन हो गए वीडियो अच्छा लगल हो गए तो लाइक कर लो ना तो डिसलाइक मार के जा सकता लो अगर वीडियो अच्छा थोड़ा सा भी लागल हो थोड़ा सा भी हंसी आई लो तो एगो शेयर जरूर कर दिलो। जय हिंद जय भारत। सब्सक्राइब रहो वहाँ।